अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। अभिनेता आमिर खान ल मिलिस बिलासपुर हाईकोर्ट ले राहत। विवादास्पद बयान ऊपर लगे याचिका ल हाईकोर्ट करिस खारिज। सूरजपुर के लटोरी थाना म हिरासत म मौत मामला म बड़का कार्रवाई, चौकी प्रभारी समेत नौ पुलिसकर्मी ल करे गइस लाइन अटैच। कवर्धा म आदिवासी नाबालिग नोनी संग होए दुष्कर्म के घटना निकलिस झूठा। युवती ह घर के डर के मारे बनाए रहिस मनगढ़ंत कहानी, पुलिस ह मामला के करिस खुलासा। सरकार मास्क पहिने ल लेके हे सख्त। कल मंत्रालय के महानदी भवन म मास्क नइ पहिने नौ कर्मचारी ऊपर लगाए गइस जुर्माना। राजधानी म व्यापारी फेर होइस लूट के शिकार। महासमुंद के व्यापारी ले डूमरतरई इलाका म बदमाश मन चाकू मार लूट लिहिन 25,000 रुपया। बदमाश के तलाश म जुटिस पुलिस। तूफान निवर के छत्तीसगढ़ के कई इलाका म दिखत हे प्रभाव, मौसम म आइस बदलाव, कई इलाका म गिर सकत हे पानी अउ चलही ठंडा हवा। 28 नवंबर के लगही निगम मंडल के नाम ऊपर मुहर। प्रदेश कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया के आय के बाद नाम हो सकत हे तय। बीजापुर के दरभा के जंगल म तड़के बिहनिया होए मुठभेड़ म 1 लाख के इनामी नक्सली संतोष पोड़ियम ढेर। मुख्यमंत्री भूपेश बघेल के संवेदनशील पहल, गरीब परिवार के बेटी ला एमबीबीएस के पढ़ाई बर दिहिस लैपटॉप अउ 50,000 रुपया। दुर्ग जिला के पाटन क्षेत्र के गांव गोड़पेंडरी के गरीब परिवार के बेटी खुशबू कुर्रे ला सीएम दिहिस तोहफा। छत्तीसगढ़ सेंट्रल बैंक एम्प्लॉइज यूनियन के प्रदेश महासचिव अउ छत्तीसगढ़ बैंक एम्प्लॉइज एसोसिएशन के प्रदेश संगठन सचिव ह करिस ऐलान। केंद्र सरकार के मजदूर अउ किसान विरोधी नीति के करही पुरजोर विरोध। कांग्रेस आलाकमान ले समर्थन दिए जाए के बात उल्लेख करत कहिस के देश के 10 ट्रेड यूनियंस ए हड़ताल म हे शामिल। गुरु पूर्णिमा के आयोजन ल लेके जिला प्रशासन ह जारी करिस निर्देश। राजधानी म बाढ़त कोरोना के खतरा के मद्देनजर 11 अलग-अलग बिंदु म जारी करिस गाइडलाइन। कलेक्टर एस भारतीदासन के आदेश के मुताबिक नियम के अवहेलना म गुरुद्वारा प्रबंधन कमेटी के खिलाफ होही सख्त कार्रवाई। नाइट कर्फ्यू लगाए बर राज्य मन ल केंद्र सरकार कति ले मिलिस छूट। राज्य सरकार जरूरत के मुताबिक लगा सकत हे प्रतिबंध। केंद्र के नवा गाइडलाइन के राज्य मन ल 1 दिसंबर ले मिलही अधिकार। संविधान दिवस म राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दिहिस प्रदेशवासी मन ल शुभकामना। कहिस, आजे के दिन करे रहिस संविधान सभा ह भारतीय संविधान ल अंगीकृत। पथरिया ब्लॉक के सरगांव म मनियारी नदिया के तीर विश्व हिंदू परिषद बजरंग दल ह मनाइस देवउठनी एकादशी के तिहार। नदिया अउ तुलसी मैया के पूजा करे के बाद करे गइस दीप प्रज्वलन। कार्यक्रम म विश्व हिंदू परिषद अउ बजरंग दल के दायित्ववान कार्यकर्ता मन होइन शामिल। बेमेतरा जिला के ग्राम पड़कीडीह अंधियारखोर म बाजा गाजा के संग निकाले गइस गौरा गौरी शोभा यात्रा। गौरा गौरी के शोभा यात्रा म आसपास के ग्रामीण मन होइन शामिल। शासकीय बालक उच्चतर माध्यमिक शाला सीपत म मनाए गइस संविधान दिवस। उपस्थित छात्र छात्रा मन ल संविधान के पालन करे बर दिलाए गइस शपथ। संविधान पुरुष डॉक्टर भीमराव अंबेडकर के कार्य ल करे गइस स्मरण। ए मौका म शाला स्टाफ के शिक्षक मन रहिन मौजूद। बिलासपुर के संग मध्य छत्तीसगढ़ म दिन भर छाए रहिस बदरा, मंझनिया होइस हल्का बूंदाबांदी। अवइया दिन म जाड़ बाढ़े के हे संभावना। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।